अगर आप चाहते हो कि गोल्डी फिल्म्स की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो सब्सक्राइब का रेड बटन दबाएं और घंटी भी। चिंटू सम्राट लखीसराय, लखीसराय। गोल्डी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो। आइल बारू नाचे नाचो ना तो बवाल कर जाई। आइल बारू नाचे नाचो ना तो बवाल कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली की बिचाई से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली की बिचाई से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली पार कर जाई। बारूअर केस्टा के नंबर 1 माल हो। चुमे दोना रानी अपन गोरे गोरे गाल हो। चुमे दोना रानी अपन गोरे गोरे गाल हो। बारूअर केस्टा के नंबर 1 माल हो। चुमे दोना रानी अपन गोरे गोरे गाल हो। तोहर से ही हवा आज हम सवाल कर जाई। तोहर से ही हवा आज हम सवाल कर जाई। बैसन ढोरी में गोली गोली गोली। मारो बैसन ढोरी में गोली बिचाही से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली बिचाही से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली पार कर जाई। संतो संवरिया के मानिल तू बात हो। रंजन राजा के धैल तू हाथ हो। रंजन राजा के धैल तू हाथ हो। संतो संवरिया के मानिल तू बात हो। रंजन राजा के धैल तू हाथ हो। करन दीवाना नंदन निराला हाथ साफ कर जाई। करन दीवाना नंदन निराला हाथ साफ कर जाई। मारा बैसन ढोरी में गोली गोली गोली। मारो बैसन ढोरी में गोली बिचाही से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली बिचाही से पार कर जाई। आइल बारू नाचे नाचो ना तो बवाल कर जाई। आइल बारू नाचे नाचो ना तो बवाल कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली की बिचाई से पार कर जाई। मारो बैसन ढोरी में गोली की बिचाई से पार कर जाई। हिसाबे से मरिया तो फाट जाई।